कर्कटी पूर्वफाल्गुन्यां तुलसीकाननोद्भवं पाण्डे विश्वम्बरां गोदां वन्दे श्रीरङ्गनायकीं नीलास्तुङ्गस्तनगिरितटी सुप्तमुद्बोध्य कृष्णं पारार्थ्यं स्वं श्रुतिशतशिरसिद्धमध्यापयन्ती शोचिष्ठायां सृजनिगलितं यावलाकृत्य भुङ्क्ते गोदा तस्यै नम इदमिदं भूय एवास्तु भूयान् स्वच्छिष्टमालिका बन्ध गन्धबन्धुरजिष्णवे विष्णुचित्ततनुजायै गोदायै नित्यमङ्गलं माद्रीसा किञ्चन त्राणबद्धकङ्कणपाणये विष्णुचित्ततनुजायै गोदायै नित्यमङ्गलं श्रीमत्यै विष्णुचित्तार्य मनोनन्दनहेतवे नन्दनन्दनसौन्दर्यै गोदायै नित्यमङ्गलम् सर्वं सहे तुलसीमूलकृतावतारे श्रीविष्णुचित्तपरितोषितबाल्यवृत्ते श्रीरङ्गराजकरपद्मगृहीतपाणे गोदे नमस्तु सततं जगदं न तुभ्यं नित्याभूषां निगमशिरसां निशमोत्तुङ्गवार्ता कान्तो यस्या कचविलुलितैकामुका माल्यरत्नैः सुप्ता यस्या श्रुतिशुभगया सुप्तभ्राता धरित्री सैषां देवीं सकलजननीं सिंचतां माङ्गपाङ्गैः माता चित्तुलसी पिता यदि भव श्रीविष्णुचित्तो महान् भ्राता चेद्यदि शेखरः प्रियतमः श्रीरङ्गधामा यदि ज्ञातारस्तनयस्तद्वृत्तिसततस्तन्येन सद्वर्जिता गोदे त्वं हि कथं त्वदन्यविभवां साधारणा श्रीयसी कल्पादौ हरिणा स्वयं जनहितः कृष्णेन सद्वर्जिता प्रोक्तं स्वस्य च कीर्तनं प्रवथनं स्मस्मै प्रसूनार्पणं सर्वेषां प्रकटीविधातुमनिशं श्रीधन्यनव्ये पुरे यातां वैदिकविष्णुचित्ततनयं गोदामुदारस्तु माम् आकूतस्य परिक्रियानिरुपमां माशाभ्यते चक्षुषु आनन्दांशु परम्परामनुगुणामारामशैलेषुतो तद्विरत्नकिरीटकोटिघटिकस्वस्थिष्टकस्तूरिका माल्यां मोदसमेधितात्मविभवां गोदामुदारस्तु माम् श्रीभूमिनायकमनोहर देवी मान्ये श्रीविष्णुचित्ततनये श्रितकामधेनु माता समस्तजगतां महनीयकीर्ते गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये श्रीधन्व्यनव्यनगरे तुलसीवनान्ते देवी स्वयं समुदिता जनकात्मजीव भूम्यं सतो भुवनपावनि भूसमृद्धे गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये आरम्भशैशवमनारतमच्युताङ्घ्रि भक्त्या निरस्तविषयान्तरभाववन्दे श्रीभूषमान पवदिव्यमहानुभावे गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये स्वयोत्तमाङ्गघृतमाल्यसमर्पणेन गोदेति नाम वहसि स्वयमच्युताय भाग्याधिके परमपुरुषभाग्यलब्धे गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये तत्त्वत्त्ववेष्टघृतमाल्यवरं मुकुन्द सङ्गृह्य मूर्धनि वहन् मुमुदे नितान्तं तत्प्रेमवर्णकसुसुन्दरदिव्यमूर्ते गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये श्रीनन्दगोपसुतसुन्दरदिव्यदेह भोगाविलासकृतपूर्णचरित्रभासे कल्याणि लब्धयदुनन्दनभोगपूर्णे गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये श्रीमच्छठारिमुनिशतपितृत्वभावे नाथादियामुनयतीश्वरपूज्यपादे सौरे पदाब्जपरभक्तिमतां शरण्ये गोदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये
त्वत्सूक्तिसिद्धममलं कृतमान्यमग्र्यम् अयङ्गवीनमिव सुन्दरवाहवेऽपि दातुं तथैव परिमेवमलं च कर्तुं गुदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये प्राबोधिके स्तुतिवशीकृतवासुदेवे पद्म्यावते प्रथितभाग्यकृतावतारे गोपालबालचरिते सुकृतानुरागे गुदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये कारुण्यपूर्णहृदये कमलासहाये भक्तप्रिये परमपावनवाग्विहारे श्रीभट्टनाथकुलमङ्गलदीपरेखे गुदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये भद्रारविन्दमकरध्वजशङ्खचक्र छत्रादिलाञ्छिततलौ सरसीरुहाभौ सर्वश्रितार्थिहरणे सपदि प्रवीणौ गुदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये सौशील्यकान्तिसमताश्रितवत्सलत्वं सौहार्यदान्तमुखसद्गुणराशिपूर्णे पुण्ये पुराङ्घ्रिपुरुषोत्तमहृत्यवृद्धे गुदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये पुण्ये पुराङ्घ्रिपुरुषोत्तमहृद्यवृत्ते गुदे त्वदीयचरणौ शरणं प्रपद्ये।